छत्तीसगढ़ विधानसभा चुनाव के अब सरगर्मी हर घलो तिपोवत हवे, जे कड़ी में समूचे विधानसभा क्षेत्र में प्रत्याशी मन अपन चुनाव चिन्ह में प्रचंड बहुमत के साथ में चुनाव चिन्ह में बटन दबा करके विजयी बनाए बर जन जनता मन के बीच में जा जा करके सघन जनसंपर्क अभियान कर प्रचार प्रसार ल घलो करत दिखाई देवत हें। जे कड़ी में रायगढ़ विधानसभा क्षेत्र के नगर निगम वार्ड सहदेवपाली और छातामुड़ा में चंद्रशेखर चौधरी के अगुवाई में महिला, पुरुष, युवा मतदाता मन सैकड़ों के तादाद में भारी भरकम भीड़ के साथ में वार्ड क्रमांक, गली मोहल्ला में, क्षेत्र में जा जा के सघन जनसंपर्क अभियान ल घलो करत हें, जहां चंद्रशेखर चौधरी के अगुवाई में सैकड़ों महिला मन घलो भारी बहुमत के साथ में कांग्रेस ल प्रचंड बहुमत के साथ में विजयी बनाए बर आह्वान करत हें, जहां वार्ड क्षेत्र में गांव-गांव, घर-घर जा जा करके सघन जनसंपर्क ल मुहिम देवत हें। जे कड़ी में समूचे विधानसभा में कांग्रेस के पचरम गाड़ी बर और प्रकाश नायक ल भारी बहुमत के साथ में पंजा के छाप म विजयी बनाए बर आग्रह करत हें, जहां प्रकाश नायक के पंजा छाप के निशान लेकर के गांव गली मुहटा डहार में प्रचंड बहुमत के साथ में कांग्रेस के दोबारा सरकार छत्तीसगढ़ में बनाए बर आह्वान करत हें, जहां मुख्यमंत्री भूपेश बघेल के जन घोषणा ल घलो जन समूह में बतावत हें, ताकि आने वाला समय में ग्रामीण जन मन ला, मतदाता मन ला कांग्रेस के मुख्यमंत्री की योजना के भारी भरकम फायदा मिल सके। जहां कांग्रेस के सरकार बनते ही गृह लक्ष्मी योजना के तहत में प्रत्येक महिला ला 15,000 सालाना के दर से कांग्रेस के सरकार के द्वारा सीधा खाता में दिया जाही एवं आवास के घलो लाभ मिलही, जहां स्वास्थ्य और बिजली सहित अन्य जन सुविधा ल घलो कांग्रेस के सरकार हर देवाही। प्रकाश नायक जी एक बहुत ही लोकप्रिय, मिलनसार, सरल, सहज व्यक्तित्व के धनी हैं। अउ ओकर बारे में अपन जेतकी भी अच्छाई के बात करबो, हर कम हे। कोई भी व्यक्ति ओकर करा जाथे त बड़ा सरलता से, सहजता के साथ मिल के अपन के बात ल रखथे और वो काम के लगभग निराकरण होथे। दूसरा, हमर भूपेश बघेल जी के जो सरकार हे, नहीं लगे, नहीं। भूपेश बघेल जी के जो सरकार हे, ओकर जो योजना हे, जो पूर्व 5 साल के कार्यकाल में जो भरोसे के साथ जो काम करिन, वो काम ल भी लेके अपन आज मैदान में उतरे हन अपन। दूसरा, जो घोषणा पत्र वर्तमान में हे, वो घोषणा पत्र भी हमर गरीब तबके के लेके जेतकी भी परिवार हे अपन, आम जन हे, ओकर बर एक लाभकारी सिद्ध होना हे। और वर्तमान में अभी 15,000 जो घोषणा पत्र में रखिन हे महिला मन ला दे के, वो हर एक बहुत बड़े सोच हे हमर भूपेश बघेल जी के। सरकार के अतका अतका बढ़िया योजना हे कि बोलबो भी तो कम हे। कोई भी स्थिति में हर व्यक्ति के मन में हे कि कांग्रेस पार्टी ला ही जिताना हे। हर व्यक्ति के मन में हे कि कांग्रेस पार्टी ही लाभकारी हे, कांग्रेस पार्टी ही जीत के ओला मुकुट पकड़ही, हमर प्रकाश नायक भैया ही रायगढ़ के विधायक बनही, ये तय हे। पिछला विधानसभा के एक आंकड़ा ल देखा जाए तो पिछला के अपेक्षा में अभी का उचित और का ये समर्थन मिलत हे जनता के कि कतना जीत सकत हे, कतना सीट आ सकत हे? भैया, मैं तो किहा कि पूरा 90 के 90 सीट हमर करा हे। स्थिति ऐसे हे आज, कांग्रेस के जो घोषणा पत्र हे और जो भूपेश बघेल पूरा 5 साल के जो कार्यकाल ल करिस हे और ओमे जो भरोसा जनता मन ल दिस हे, वो स्थिति ल देखा जाए तो 90 के 90 सीट हमर करा हे। जनता मन के आशीर्वाद अभी वार्ड क्षेत्र में कैसे आशीर्वाद मिलत हे आप मन ला? बहुत अच्छा आशीर्वाद हे भैया, हमन ला कहे के जरूरते नहीं हे। ओमन खुद कहत हे, "ते हमर करा काबर वोट मांगे आए हस, हमन खुद पंजा में तोला कहत हन, ते देबे," कहत हे। हाँ, हाँ। तो हमर चैनल के माध्यम से का संदेश देना चाहत हे रायगढ़ शहर विधानसभा के क्षेत्रवासी मन ला? मैं रायगढ़ आप मन के चैनल के माध्यम से ये संदेश देना चाहत हाँ कि 17 तारीख के हर कोई मतदाता जाके मतदान करे, मतदान करे और हमर भूपेश बघेल जी के कार्यशैली, हमर प्रकाश नायक जी के कार्यशैली, सब ला देखते हुए सब ला पंजा छाप में ही वोट करना चाहिए। ठीक।